क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। डीजे कुंदन राज। प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। दीदी के हमरा सुनारा एगो देवरा, दीदी के हमरा सुनारा एगो देवरा, ओकरा से शरम हटा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा लेलिए सखी गे। हमरा भोजैया के पातारा भाई, हमरा भोजैया के सुनारा भाई, ओकरो से दिलवा लगा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही डीजे कुंदन राज। हमरा कोचिंग में सुनार एगो छौड़ा, हमरा कोचिंग में सुनार एगो छौड़ा, ओकरे से दिलवा लगा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा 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 लेलिए सखी गे। डीजे कुंदन राज। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। मामू के गाँव में सुनार एगो छौड़ा, मामू के गाँव में सुनार एगो छौड़ा, ओकरो से दिलवा लगा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा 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 लेलिए सखी गे। डीजे कुंदन राज। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। टोलवे के पगले सुनार एगो छौड़ा, टोलवे के पगले सुनार एगो छौड़ा, ओकरो से दिलवा लगा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा लेलिए सखी गे, ओकरो के हम ही पटा लेलिए सखी गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।